जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर एक नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, अभी हो संगवारी हो, आज हमर घर जाए के दिन हरे। अउ ए टूरा देखो, रोवत हे। मोर वीडियो में आते हैं। जादू। का जादू देखा? मैं जादू वाला बदमाश हूँ। हाँ, बदमाश तो हरा, लेकिन सबके मूड ऑफ ऑफ असन लगत हे, जावत हन तहाने खुश नहीं है कोई। सनी, ते कति खुश हो? देखा, हमन जात हन बहुत ज्यादा। एके झन इहाँ मजा करही अभी घर में, एके झन रही, अब छोड़ के जावा। ए, ए, नहीं, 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 मारी दूँ तो। तेकर सेती हवा म उड़त हे। ए दे संगवारी हो, हमन जात हन, चल टाटा, बाय बाय। पैसा देना। संग छुटाव नहीं का? खुश रह, खुश रह, खुश, खुश, खुश रह। पाँव पर। संग छुटाव नहीं दे, तो मैं फोन पे कट रहे हूँ। मार बुला माला फोन मिल के का। अब घर ला देखभाल करबे। चल बाय बाय। जात हन हमन ह। मनु टाटा। टाटा। ओकर कड़कड़ाती धूप 12 बजे। तो संगवारी हो, आज हमर वापसी के दिन हरे अउ हमन ह निकल गे हन जाए बर। अउ कोन कोन जावत हन, आगे वीडियो में बने रहो। बाय बाय टाटा। कुछ तो टाटा। कहाँ साले एक ते धूप हे, बाप रे। तो संगवारी हो, जाए के पहिली हमन आ गे हन मंदिर में। मंदिर हरे हमर मानपुर के शिवलोक हरे। आशीर्वाद ले लेथन बने बने से जान कहि के, अउ पहुँच गे हन मंदिर में। इधर। चलो बाय, जात हन। तो संगवारी हो, हमन ह कड़कड़ाती धूप में 12-1 बजे निकल गे रहेन घर से, अउ बहुत ज़्यादा धूप रहिस हे, हालत खराब हो गे रहिस हे। भले गाड़ी में जात हन, लेकिन गर्मी तो लगथे ना। अउ यहाँ पास आ गे हन हमन ह रेलवे स्टेशन में राजनांदगांव के संगवारी हो, लेकिन हमर ट्रेन ह आधा घंटा लेट रहिस हे, अभी आए नहीं रहिस हे। तो बस इंतजार करत हन ट्रेन के हमन ह। ट्रेन ह ज़्यादा बड़े नहीं है। तो संगवारी हो, हमन ला छोड़े बर आए रहिस हे पापा ह, काबर कि माँ और मनु भी हमर साथ जावत हे दिल्ली, और ट्रेन ह अभी नइ आए रहिस हे, तब तक बैठे रहे हन। तो फाइनली संगवारी हो, आधा घंटा वेट करे के बाद हमर ट्रेन ह आ गे, मतलब आवत हे। अब ट्रेन में बैठना हे। नहीं करे, सब जानते हैं अभी। सब पूरा मन ट्रेन मन में जा जाके। तो संगवारी हो, हमन ह ट्रेन में बैठ गे हन। अभी पापा एके झन हो गए, अभी वापस जाही घर। पापा एके झन हो गए। हाँ, थोड़ी देर रुक जाते दोनों। अब संगवारी हो, ट्रेन में बैठे के बाद का करना है, सब झन सो जाना है। कुछ तो काम नहीं है अभी, रात में उठना है सीधा खाना खाए बर। अभी आराम करथन सब झन। तो संगवारी हो, ये ह दूसरा दिन के वीडियो हरे, अउ हमन ह पहुँच गे रहेन दिल्ली में। अभी रेलवे स्टेशन आए में टाइम रहिस हे, अउ मैं रात वात के ज़्यादा वीडियो वीडियो नहीं बनाहूँ, बस इतना हरे। वीडियो में तुहर मन के स्वागत हे। घर आए के बाद देख सकते हो इकर मन के हालत ला। घर पहुँचेन संगवारी हो, ओकर बाद मोर एक झन देवर यहीं रथे, ओहा आए रहिस हे, मतलब मिले बर, माँ मन आहे ता करके। अउ सब झन थके हारे रहेन सफर में, त आराम करत रहे हन, अउ मैं खाना भी बनात रहे हूँ रात के हो। तो संगवारी हो, रात में खा पी के हमन सूत गेन, अउ ये हरे दूसरा दिन के वीडियो। अब आहन त घूमबो जरूर से, त कहाँ कहाँ जाबो, ओकर लिए नेक्स्ट ब्लॉग में बने रहू।